जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली व्लॉग में आप सबके स्वागत है। और आज है 30 जून और दोपहर के 2 बज के 12 मिनट हो चुके हैं और मैं यहाँ अभी रील्स बनाने वाला हूँ, तो ओकर लिए मैं अभी रेडी हो हूँ। नॉर्मली ऐसे क्रीम पाउडर लगा हूँ, इतना गर्मी है। तो अब मैं, चलो, मैं तैयार होके आप मन से मिलता हूँ। कौन सा कामे बनाहूँ तेला देखो आप मन ह। तो चलो, तो संगवारी हो, मैं हो चुके हूँ रेडी और वीडियो बनाए बर अब। और आप मन ला देखे ल मिलही मुस्कान बेबी 2969 इंस्टाग्राम आईडी, ओमे जाके चेकआउट कर लो। और चलो, मैं वीडियो बनात हूँ, ओकर बाद मिलता हूँ, ठीक। तो संगवारी हो, शाम हो चुके, शाम के 5:30 बज चुके हैं और मैं बैठी हूँ यहीं पे दरवाजा के पास, देखो। और थोड़ा मतलब नाक जाम जैसे लगत हे, थोड़ा थोड़ा लगत रहथे, तो वैसे कुछ लगत हे। मतलब कपड़ा भी निकालना है शाम को। आज बहुत ज़्यादा गर्मी है, पता है बरसात होवत हे, लेकिन ना नाइट में बारिश होथे, शाम को ऐसे इतना ही टाइम से चालू होथे, 6 बजे करीब, तहान ओकर बाद नाइट में बारिश होथे और सुबह थोड़ा थोड़ा छनकही छनकही, फिर दोपहर में इतना धूप कर देथे ना, बहुत ज़्यादा। और वो धूप के वजह से ना कूलर में रहे लग जाथे फिर से हमन ला, तो ऐसे मौसम के चक्कर होवत रहथे। और तो सब बढ़िया है संगवारी हो। आप मन बताओ कि कहाँ कहाँ से मोर व्लॉग देखत हो। मैं तो लाइव आहूँ थोड़ा देर में संगवारी हो, और जल्दी जल्दी मोर वॉच टाइम भी कंप्लीट करो और सब्सक्राइबर भी कंप्लीट करो संगवारी हो। जल्दी सपोर्ट करो तो जल्दी मोनेटाइज होही मोर यूट्यूब चैनल हा। तो ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करे करो और ना शेयर कर दे करो संगवारी हो, एक शेयर तो कम से कम कर दे करो। और रोज नहीं बोलों कि आप मन स्टोरी लगाओ, स्टेटस लगाओ, ऐसे कर कम से कम एक दिन स्टेटस लगा दे करो, तो कम से कम मोला सपोर्ट मिलही। और आप मन स्टोरी लगाहू तो कुछ करहू ना, तो मोला पता चलही, हाँ, इतना झन स्टोरी लगाइस, इतना झन वो होइस हे, मतलब यूट्यूब के, मतलब मोर जरिए से पता चल जाही। तो आप मन स्टोरी लगाओ और स्टेटस लगाओ संगवारी हो, और मोला पता चल जाही। और कत्ता झन मोर यूट्यूब नोटिफिकेशन से कौन कौन मोर व्लॉग देखथे, वो भी मोला पता चलथे। और कौन कौन ऐसी, मतलब अचानक कोई काकरो मोबाइल में जैसे मोर वीडियो चले गे, तो ओ मन देखथे, वो भी मोला पता चलथे। और कोई कोई यूट्यूब सर्च करके देखथे मोर नेम से, तो वो भी मोला पता चलथे। और कोई इंस्टाग्राम या तो व्हाट्सएप से कोई भी मोर, मतलब मैं भी रखथों इंस्टा व्हाट्सएप में स्टोरी स्टेटस, तो ओमे से कौन कौन मोला देखथे, ओमे भी मोला पता चल जाथे कि एमे से अतेक झन मोला देखिस हे, ऐसा करके। तो बहुत सारे जरिए हरे संगवारी हो, तो आप मन भी ऐसे करो, त मोला भी सपोर्ट मिलही संगवारी हो। और ज़्यादा कुछ नहीं बोलों संगवारी हो, दिन में तो मैं वीडियो बनाए रहूँ संगवारी हो, रील्स वीडियो बनाहूँ करके कल शाम से इतना ही टाइम से, और आज सुबह, आज दोपहर में रील्स बनाहूँ बोलत ना, लेकिन पता नहीं मोर मने नहीं करत हे, और फिर भी ज़बरदस्ती मोला बनाना है, एक भी वीडियो नहीं है पोस्ट करे बर, ऐसा करके मैं बनाहूँ करके बनाए के कोशिश करत हूँ। आज रेडी हो गे रहूँ पता है, लेकिन ना वो बना नहीं पाहूँ, दो तीन ठो बनाहूँ, लेकिन ना मुश्किल से वो बने होही, बने होही, वो भी ढंग से नहीं बने होही, मोला भी लगत हे। और मैं चेक भी नहीं करे हूँ कि कैसे बने करके, बस बनाए हूँ और दो या तीन ठो बस बनाए हूँ। और देखथों अच्छा बने होही तो डालहूँ, नहीं बने होही तो नहीं डालूँ, काबर मन थोड़ा वो रहिस हे, नहीं बनाए के मन रहिस हे, लेकिन मोला अपलोड पोस्ट करना है, ऐसा करके मैं फिर बनाहूँ सोचे रहूँ, त बनाए हूँ संगवारी हो। त आप मन सपोर्ट कर दू इंस्टाग्राम ला भी और यूट्यूब ला भी, दोनों ला। और जितना झन नया संगवारी हो, तो ये मन यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करू संगवारी हो। और जितना झन आज मोला भी मतलब सब्सक्राइब करे हो, ओ मन हा मतलब ये मोर फर्स्ट देखत हो ये वाले व्लॉग ला, तो ओकर मन के भी स्वागत हे। और चलो संगवारी हो, मैं लाइव आहूँ अब। ता आज वीडियो ज़्यादा लंबा नहीं करूँ, थोड़ा ही मोड़ा बनाहूँ, मतलब थोड़ा सा ही बस, ज़्यादा नहीं बनाहूँ। ता अगर अच्छा लगिस होही तो like, comment, share and subscribe जरूर करो। और वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन ला जरूर प्रेस करो। ओके, बाय बाय, राधे राधे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली व्लॉग में आप सबके स्वागत है। और संगवारी हो, मोर आवाज़ नहीं निकलत है, आप मन देखत भी हो, फिर भी मैं वीडियो बनात हूँ। और सुबह के 5 मिनट बचे हे 8 बजे बर, और मैं नहा डरे हूँ, पूजा पाठ कर डरे हूँ। तबीयत ठीक नहीं है मोर, त ओकर वजह से भैया बाद में मोर से वीडियो बन पाही कि नहीं बन पाही करके ना, फिर अभी स्टार्ट करे हूँ वीडियो ला। और गला बहुत ज़्यादा दिक्कत होथे, मतलब बोले से, लेकिन बोलत हूँ, बतात हूँ आप मन ला। और नल चलत हे, नल में पानी मैं भरत रहे हूँ और बुखार हो गए हे मोला। देखूँ बाद में फिर मैं डॉक्टर पास जाहूँ। अभी तो कुछ भी क्लिनिक नहीं खुले हे, तो अभी तो कहीं जा भी नहीं सकूँ। और अभी पानी भरत हूँ, वैसे तो मैं यहाँ भरत भरत मैं वीडियो बनात हूँ। एमन एकदम दर्द होथे और एकदम ना अजीब लगत हे, एकदम ज़्यादा नहीं बना सकूँ वीडियो, ऐसे लगत हे, मतलब रेस्ट चाहिए ऐसे लगत हे। तो गला एकदम, मतलब बोले से ना एकदम जलत होय ना, ऐसे लगत हे। लेकिन बोल के भी बताना पड़थे। और आज तो ये 24 जून हे और बताए हूँ कि नहीं बताए हूँ, मोर खुद ला नहीं पता। लेकिन आज 24 जून हे संगवारी हो, जत्ता झन देखत हो, पहली बार मोर चैनल में आहो, ओमन सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। बहुत ज़्यादा हार्ड लगत हे बोलना। तो संगवारी हो, मैं आज वीडियो नहीं बनाऊँ, मैं बाद में देखूँ कि बाद में मोर वीडियो बनही कि नहीं बनही, मोर नहीं पता। और अभी कचरा वाले भी आत हे और अभी मैं वीडियो अपलोड नहीं करे हूँ कल के वीडियो ला, तो मैं देखथूँ वही मैं ऐड करहूँ या तो अब मोला खुद ला नहीं पता। देखूँ अगर टाइम मिल जाही अपलोड होए में और डाउनलोड होए में टाइम हो जाथे, तो देखथूँ अगर वही मैं ऐड करे हूँ तो ऐसा नहीं, मोला खुद ला नहीं पता। और मोला नाश्ता भी बनाना है, आवाज़ आथे कि नहीं आथे मोला खुद ला नहीं पता, लेकिन मोला नाश्ता बनाना है, रोटी बनाहूँ। रोटी बनाहूँ। गला के वजह से और बुखार के वजह से पूरा फेस सूजे सूजे लगत हे मोला। टॉन्सिल हो जाथे ऐसे बोलथे, इसी एकदम जलत हे गला ह, यहाँ पे ज़्यादा लगत हे। तो चलो संगवारी हो, बाय बाय।